प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सर्वमंगल मंगले शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम सदा वसंतम हृदयारविंदे भवम भवानी सहितम नमा। धर लाल लंगूर, वज्र देह दानव दलन, जय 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 कपिसुर। प्रेम से बोल हनुमंतलाल महाराज की जय। राधा मेरी स्वामिनी, मैं राधे को दास, जन्म जन्म मोहि दीजिए श्री वृंदावन वास। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि संप्रभा, निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। प्रेम से बोल गजानन महाराज की जय। या देवी सर्वभूतेषु विद्यारूपेण संस्थिता, नमः तस्यै, नमः तस्यै, नमः तस्यै नमो नमः। प्रेम से बोल शारदा मैया की जय। ज्ञान दे दे मोला वो, ज्ञान दे दे मोला। ज्ञान दे दे मोला वो, ज्ञान दे दे मोला। ज्ञान दे दे मोला वो, ज्ञान दे दे मोला। ज्ञान दे दे मोला वो, ज्ञान दे दे मोला। आजा बीना के बजैया दाई, शारद वो ज्ञान दे दे मोला। आजा बीना के बजैया दाई, शारद वो ज्ञान दे दे मोला। आजा बीना के बजैया दाई, शारद वो ज्ञान दे दे मोला। आजा बीना के बजैया दाई, शारद वो ज्ञान दे दे मोला। ज्ञान दे दे मोला वो, ज्ञान दे ज्ञान दे दे मोला वो, ज्ञान दे दे मोला। ज्ञान दे दे मोला वो, ज्ञान दे दे मोला। आजा बीना के बजैया दाई, शारद वो ज्ञान दे दे मोला। आजा बीना के बजैया दाई, शारद वो ज्ञान दे दे मोला। कमल असन बइठे दाई बीना ला बजावत हे। कमल असन बइठे दाई बीना ला बजावत हे। कमल असन बइठे मैया बीना ला बजावत हे। कमल असन बइठे मैया बीना ला बजावत हे। वेद अउ पुराण साधु संत ला सुनावत हे। वेद अउ पुराण साधु संत ला सुनावत हे। वेद अउ पुराण साधु संत ला बतावत हे। वेद अउ पुराण साधु संत ला बतावत हे। ज्ञान के देवैया दाई। आजा बीना के बजैया दाई, शारद हो ज्ञान दे दे मोला। तोर कृपा में साधु संत लिखे वेद पुराण। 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 सुनैया मन ला ज्ञान मिलथे पा जथे भगवान। सुनैया मन ला ज्ञान भगवान। सुनइया मन ला ज्ञान मिलथे ता जपे भगवान। सुनइया मन ला ज्ञान मिलथे ता जपे भगवान। तेहा हंस के चढ़इया दाई, शारद हो ज्ञान दे दे मोला। राजा वीणा के बजइया दाई, शारद हो ज्ञान दे दे मोला। राजा वीणा के बजइया दाई, शारद हो ज्ञान दे दे मोला। राजा वीणा के बजइया दाई, शारद हो ज्ञान दे दे मोला। ज्ञान दे दे मोला वो ज्ञान। मोला वो ज्ञान दे दे मोला। ज्ञान दे दे मोला वो ज्ञान दे दे मोला। राजा वीणा के बजइया दाई, शारद वो ज्ञान दे दे मोला। राजा वीणा के बजइया दाई, शारद वो ज्ञान दे दे मोला। प्रेम से बोल शारदा मैया की जय। पावन धाम ग्राम खोपली में सिन्हा परिवार में सुंदर छठी पावन पर्व में भगवत कथा का आयोजन होय हे। तो समस्त श्रोता समाज से निवेदन, आप सभी भगवान के दरबार में उपस्थित हो जाएंगे। श्री गुरु चरण सरोज रज, निज मन मुकुर सुधार, बरनउँ रघुवर बिमल यस, जो दायक फल चार। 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 बुद्धिहीन तनु जान के, सुमिरौं पवन कुमार। बल बुद्धि विद्या देहु मोहि, हरहु कलेस विकार। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो चलो दो नाम संकीर्तन, ओकर बाद फिर आगे कथा प्रसंग। सबके हाथ में ताली, अब बानी भगवान के नाम हो जोरदार, मन आनंद हो जाए। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। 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 हरे रामा रामा राम। ये ताली बजाए लाग, ये बजाना हे, ले उलाना हे, तब कथा म आनंद आही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भोजन पा डरे हो ते मन भजो, नी पाए ते मन पही तब ही। किसे? सबो एके संग रत नहीं आ जाए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। और जो प्रथम श्रोता थे भगवान के, है नी, कथा शुरू होय पहिली आ जाइयो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अपन अपन समय में सब आ जाही। और जतका आय ततका ल कथा श्रवण करने पहिली आत्मा निर्मल करना पड़ही। रामायण में लिख दे तुलसीदास महाराज, निर्मल मन जन सो मोहि पावा, अउ मोहि कपट छल छिद्र न भावा। भगवान ला, है नी, छल कपट राखबे ते आत्मा नी सुहाय कहना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब यहाँ कतको ज्ञानी हे, तभो ज्ञान ला तो छोड़ के आय, है नी? हाँ, कतको वेद पुराण के ज्ञाता हे, त ज्ञान यहाँ नी चले। यहाँ सुनबे त दीन भाव से सुनबे, तब बनथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान कर दीन भाव से आओ, समर्पण होके आओ, तब कथा म आनंद आही। जोरदार, मन आनंद हो जाए। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, शीतला मैया की जय, ग्राम देवी देवताओं की जय। अपन अपन दाई ददा की जय। अपन अपन घरवाला, सबो ल जय बोलना हे। नारी बर पति देवता हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अजी एक बार, एक बार ऋषि प्रवत सुमेला, प्रवत सुमेला। भय ऋषियों का, भय ऋषियों का जहाँ जंगम मेला, जंगम मेला। भय ऋषियों का, भय ऋषियों का जहाँ जंगम मेला, जंगम मेला। राम नाम गाना भवसागर तर जाना, राम नाम गाना भवसागर तर जाना। राम नाम गाना भवसागर तर जाना, राम नाम गाना भवसागर तर जाना। जिनगी के नैया पार कर जाना, जिनगी के नैया पार कर जाना, जिनगी के नैया पार कर जाना, जिनगी के नैया पार कर जाना। राम नाम गाना भवसागर तर जाना, राम नाम गाना भवसागर तर जाना। राम नाम गाना भवसागर तर जाना, राम नाम गाना भवसागर तर जाना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक बार ऋषि प्रवत सुमेला, अउ भई ऋषियों का जंगम मेला। संत महात्मा मन 88,000 ऋषि मुनि, हे ना, सब जंगम मेला लगे रहय, जइसे कुंभ मेला लगथे नी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसने संत महात्मा मन के मेला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ऋषि शुरू पर्वत मेला, हाँ, सुमेल नाम के पर्वत में सब संत महात्मा का आगमन हो हे, अउ वहाँ ऋषि मन सब यज्ञ करत हे, यज्ञ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक बार ऋषि प्रवत सुमेला, सुमेल नाम के पर्वत में सब संत महात्मा मन सकलाए हे अउ यज्ञ करत हे भगवान ला, अउ यज्ञ आहुति प्रदान करत हे दुनिया के कल्याण करे बर, जन कल्याण बर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भाई साधु बने ते काबर बने हे? अपन बर बने हे का? हे नी, साधु हो तो साधो काया, कौड़ी एक ना राखो माया, लेना एक ना देना। साधु परिभाषा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। साधु हो तो साधो काया, कौड़ी एक ना राखो माया, लेना एक ना देना दो। हाँ, साधु मन कुछ ले हेलो, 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 हेलो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो सेट होही तइसने च रखबे। बेस मत कर। टेंशन होही, गड़बड़ होही, यूट्यूब चलत हे भाई वो, हाव, कई जगह प्रचार तोर होना हे, मोर का, मोर तो होतेच हे। माइक वाला घलोक नाम होथे तो यार, ते गड़बड़ करबे तोर होही भैया, मोला टेंशन नहीं हे मोला। मैं खराब माइक होही तभो बोलहूँ, अच्छा होही तभो बोलहूँ, मैं तो बोलेच बर आए। कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तो हमर हिसाब से सेट हो, हाँ, दूसरा कहा तेकर हिसाब से सेट मत रहे, हमर हिसाब से। तब वो अब भाई हमन गाने वाला, हमन ला मालूम हे कतका म बोलना हे ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये बात। चलो, ताली बजा भजन, विज्ञापन तोरे सेती तो बिगड़त हे। अब जुड़ा जुड़ा म बइठबे त कइसे बने? भले हमन नइ खाएन, तुमन तो खाए हो का हो? तब लाख काम छोड़ के भोजन करो, करोड़ों काम छोड़ के भजन करना हे। अब भोजन करबे तब शरीर पुष्ट होही, अब भजन करबे तब आत्मा पुष्ट होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलो भजन जोरदार, मन आनंद हो जाए। सीताराम जप ले अवधपुर के सुवाना, सिया राम बोल। सीताराम जप ले। ई चीज करनी, हमन ला स्वर्ग जाना हे का? रामायण सरग निसेनी, ये स्वर्ग जाए के रद्दा हे दाई ददा। जइसे छत में चढ़े बर सीढ़िया के जरूरत पड़थे, तइसने स्वर्ग जाए बर कथा के जरूरत पड़थे। हाथ ऊपर जोरदार, सब ला ताली बजाना हे। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। हरे रामा रामा राम, सिया राम। तें नी भजस गा, ओढ़े हते हा। सबो ल भजना हे, डोकरा हो डोकरी, छोकरा हो छोकरी, सब ल भजन। तहू माँ, भोरहा मत रहो, मैं सब डाल लूँ मुठो में। सब ल ताली बजाना हे दाई ददा। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। हरे ऋषि मुनि सुएल नाम के पर्वत में यज्ञ करत रहय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अजी एक बार, एक बार ऋषि प्रवत सुमेला, प्रवत सुमेला। भय ऋषियों का, भय ऋषियों का, यहाँ जंगम मेला, जंगम मेला। भय ऋषियों का, भय ऋषियों का, यहाँ जंगम मेला, जंगम मेला। राम नाम गाना भव सागर तर जाना, राम नाम गाना भव सागर तर जाना। जिंदगी के नैया पार कर जाना, जिंदगी के नैया पार कर जाना। राम नाम गाना भव सागर तर जाना, राम नाम गाना भव सागर तर जाना। राम नाम गाना भव सागर तर जाना, राम नाम गाना भव सागर तर जाना। सुएल नाम के पर्वत में सब संत मन सकलाय हे अउ जन कल्याण करे बर साधु, हाँ, मन यज्ञ करत रहय, यज्ञ। अब मइनसे बर थोरे गा, हर जीव कल्याण हो जाय, एकर सेती ओमन जन कल्याण करे बर, हे नी, यज्ञ करत हे, यज्ञ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बड़े जान विशाल बरगद के रुख रहय, हाँ, बर के नीचे में यज्ञ करबे, हवन करबे, भगवान ब्रह्मदेव प्रसन्न होथे। पीपर के वृक्ष में नीचे में यज्ञ हवन करबे, हे नी, तो नारायण प्रसन्न होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ब्रह्म प्रसन्न होगे, नारायण प्रसन्न होगे, शिव जी प्रसन्न होगे, अब तीनों देवता प्रसन्न होगे, मतलब दुनिया प्रसन्न हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो जन कल्याण करे बर बर रुख के, हाँ, नीचे में, हाँ, ब्रह्मांड के शांति बर बर रुख के नीचे में जग करत हे। कोन मन? साधु मन। 88,000 ऋषि मुनि, हे नी? अग्नि देवताय नमः स्वाहा, ग्राम देवी देवताय नमः स्वाहा, शीतला मातेश्वरी नमः स्वाहा। अउ स्वाहा कथन ते काय? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अग्नि देवता के पत्नी, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? वो स्वाहा कथन ते भगवान, वो दाल चावल बने हे, हे नी, सांकला बने ते काय? भगवान के भोजन। हमन बनाथन खीर पूड़ी ल, तेल नी खाय, हे नी, मन साफ नहीं हे। हाँ, लालच में बरा रांधबे तेल खाही वो भगवान। किसे? आत्मा निर्मल होना चाहिए। वो सांकला डारथन ते भगवान के भोजन, अग्नि देवता पत्नी स्वाहा ला समर्पण कर देथन। अउ स्वाहा ला समर्पण करबो ना, तो उही भगवान बर भोजन बना के पवाथे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अग्नि भगवान के मुख हे, जो यज्ञ हवन करत हन ते भगवान के मुख हे। अउ कभी भी हवन डारना त बिल्कुल लइका ल खवात हो कइसन करे के। माता मन लइका ल खवात हो नी, एक कांव रखा दे, अरे तू तू कहत रथे, खा दी बेटा, ते खा दे कहिके मना खवात हन। तइसने प्रेम भाव से, वात्सल्य भाव से वो हवन करना नहीं, ततका जुवार लइका ल मना खवात हन, तइसने हवन डाले के मैं बता देत हंव। भगवान के बाल रूप हे वो अग्नि कुंड। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, वो कहीं रौद्र रूप धर लिस नहीं, त दुनिया उसने बरही, मैं बता देत हंव। हाँ, वो बाल स्वरूप हे भगवान के। हाँ, त लइका समझ के जतका माता हो ते मन सब यज्ञ हवन में लइका ल खवात हन, तइसने डाले के अइसे एक कांव रखा ले महाराज। अब हमर एक ठन स्वाहा सफल होगे नी, आहुति हे, त जीवन सफल होगे, ये भाव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, त तो मातृभाव से दुनिया चलत हे, चारों जुग में मातृभाव से ही चलत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चारों जुग में यज्ञ करत हे साधु मन जन कल्याण करे बर। अग्नि देवताय नमः स्वाहा, शीतला मातेश्वरी नमः स्वाहा, ग्राम देवी देवताय नमः स्वाहा। अउ स्वाहा होथे सूर्य देवता अस्ताचल जात रहे बूड़े बर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त दू झन पंडित मन वो बर रुख के खाल्हे में भगवान ला भोग लगाए बर खीर बनात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसने खीर? अमृत के समान खीर। सादा गइया गोरस, हे नी, लौंग, इलायची, बादाम, हाँ, सुंदर डाल दे, अउ खीर डबकत हे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अमरी सम खीर बनावे, अमरी सम खीर बनावे, अमरी सम खीर बनावे, अमरी सम खीर बनावे। महर महर ममहावे, महर महर ममहावे। सब देवता आनंद हो जावे, आ जावे। जय हो। अमरी सम खीर बनावे, अमरी सम खीर बनावे, अमरी सम खीर बनावे, अमरी सम खीर बनावे। अमृत के समान खीर बनाथे, हे नी? वो खीर ले एक घाव खा दिस नी, तेकर तकदीर बन जाही, मैं बता देत। अइसे खीर, हाँ। हाँ। एक घांव ओला जे खा ले, त ओकर बन जाय तकदीर, से भगवान बर प्रसाद हे ना। कइसे? अउ प्रसाद ह कोनो अमृत के बरोबर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ खीर डबकथे गा लसफस लसफस, हे नी? अउ खीर डबकथे, त ओतकी जुवार बाम्हन देवता मन रांधत रहय ते मन, वो रसोई करा छोड़ दिन अउ यज्ञ चलत तेती चल दिन। कतका जुवार समाप्त करही जी? ते उतारबो एला, भोग लगाबो भगवान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो पंडित देवता रांधत रहय ते मन, वो रांधत रहिस ते करा छोड़ दिन अउ यज्ञ करत तेती चल दिन। ओतकी जुवार एक ठन घटना घट गे। कइसे? वो बर रुख में रहय बड़े जान खोर्रा, अउ खोर्रा में रहय बड़े जान सांप। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे काला भुजंग एक सांप रहे भैया, काला भुजंग एक सांप रहे भैया, जहर मत वाला वो पागल हो गे भाई, जहर मत वाला वो पागल हो गे भाई, जहर मत वाला वो पागल हो गे भैया, जहर मत वाला वो पागल हो गे भैया। जय हो भोले बाबा नादिया वाले आजा, जय हो भोले बाबा नादिया वाले आजा। राम नाम अमृत सबको पिला जा, राम नाम अमृत सबको पिला जा, राम नाम अमृत सबको पिला जा, राम नाम अमृत सबको पिला जा। जय हो भोले बाबा नादिया वाले आजा, जय हो भोले बाबा नादिया वाले आजा। जय हो भोले बाबा नादिया वाले आजा, जय हो भोले बाबा नादिया वाले आजा। विशाल बर रुख में रहय खोर्रा, अउ खोर्रा में रहय बड़े जान सांप, अउ सांप हा जहर ज्यादा होगे नी त पगला गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, हर आदमी पगला जथे। धन के अहंकार, ज्यादा धन होगे तभो पगला जे वो, हे नी? हाँ, बल ज्यादा होगे तभो पगला जे। हाँ, कई झन वहाँ टंगिया धर के चल देथे, का समझथस रे, हमन 10 भाई हन गोंद देबो न काहत रथे। अरे 100-100 भाई नी बाँचिन कौरव मा, कइसे? त ते बाँचबे पाँच झन ह, कइसे? बल के अहंकार नी होना, धन के अहंकार नी होना। अउ जेकर ज्यादा धन हो जथे वहू पगला जथे, बल ज्यादा होथे वहू पगला जही, रूप रंग सौंदर्य ज्यादा बढ़ जही तहू पगला जही। मोले सुंदर कोनोच नहीं हे कही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? अहंकार हर चीज में आथे, भोरहा मत रहो। अब अहंकार भगवान के भोजन हे, जेला ज्यादा अहंकार होही नी त ओला खाथे भगवान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? रावण ला अहंकार होगे, खा दिस, काल मृत्यु खा देथे ओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये जहर हा ज्यादा होगे सांप में ना, हाँ, त जहर ला संभाले नी सकत हे वो। खोर्रा ले निकल गे, खांधी में फोंय फोंय पटके गा, हे नी? अपन मुड़ी ल पटकत हे, जहर में पगला गे सांप। फों फों पटके, अउ फों फों पटके त जहर ह टप टप टपके कहाँ, वो खीर डबकत रहय तेमे। प्रेम से एती ल देखना, वो अंते ल देखथस। कथा चलत हे, अउ अंते ल देखबे। हे नी, ध्यान कथा म रहय, अंते नी, मइनसे ल सबो देखबो, ओला देखे बर जनम धरे हन। कइसे? कम से कम अभी कथा म ध्यान रहे। ये जगह अइसे जगह हे, जतका जुवार ले बइठे रहबे, तोर मन ह कथा म रही जी, इहाँ ले उठबे तहन भले जाड़ ह सतही, में बता देत। कम से कम, अरे कथा चलत ले तोर मन ह एकाग्र रहय, अउ यहू करा के अंते तंते ल देखे, फेर का मतलब कथा होथे का? हे नी? कथा म कम से कम मन ह लगे, अउ नी ते कथा चलत ले कम से कम भगवान ऊपर समर्पण रहन, तहन ओ तो गृह कारज नाना जंजाल घेरबे करही। हाँ? इहाँ ले उठबो तहन अहू मन ल घेरही। खाय नइ हन बबा कही। अभी बइठे हन ततका जुवार ले बोलत हन। कइसे? अब इहाँ ले उतर जी, उतरबे त बड़े बड़े नी छोड़े, ओहा कहाँ तमाशा म लगे हे ते। हे नी? इहाँ ले उठबो तहन खाय के चिंता, खाबो तहन घर जाय के चिंता। ठंडा लागही भइया, कइसे करबो न कही। हे नी? ये सब तमाशा हे, दुनिया के माया हे। तब कम से कम कथा चलत हे ततका जुवार, वो माया म प्रपंच में मत फंसो, केवल कथा म ध्यान रहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर।